जोहार, मैं आर्यन का रोड में देखते डुवर्स तक। इस समय हम बीच में विशेष मेहमान उपस्थित हैं, पिछड़ा वर्ग और आदिवासी उन्नयन मंत्री श्री बुलु चिक बड़ाइक जी। हमरे रोरे मन के स्वागत करीला। जोहार। हमरे मन के बीच में रोरे एखन जे पिछला विधानसभा जे चुनाव रहे, ओकर बाद में ही रोरे मन जे यहाँ हमके डुवर्स क्षेत्र में जीत के विजय होय के रोरे के मंत्री पद देवल गेलक। और डुवर्स में ये बहुत ही इतिहास बात है जे डुवर्स क्षेत्र में दुई गो मंत्री पद इस बार यहाँ पावल गेलक, जे कि सेंट्रल में भी मंत्री आए और स्टेट में भी मंत्री आए। तो कुछ कुछ बात मन है जे कि हमरे मन जाने के चाहो और सिर्फ ना हमरे मन, लेकिन पूरा डुवर्स कर युवा मन कर भी कुछ सवाल मन है से के रोरे मन के बीच में हमें रहे के चाहिए। जे रोरे मंत्री पद में पावे कर बाद में, आसीन होए कर बाद में डुवर्स क्षेत्र कर लेकिन कैसन कैसन उन्नयन कर बात एखन देखे के लिए मिले, से के थोड़े कुन हमके बीच में बताइए। देखो, हमरे मन कर विशेषकर जे ट्राइबल डिपार्टमेंट कर जे जिम्मेवार हमरे कर मुख्यमंत्री, जे हमरे कर पश्चिम बंगाल कर जे मुख्य जिम्मेवार दे, तो निश्चय ही से ई ट्राइबल डिपार्टमेंट कर है के जहाँ पिछड़ा वर्ग, जे आदिवासी मन रहे, जे एससी एसटी इलाका कर, तो हमरे मन कर ट्राइबल डिपार्टमेंट से हमरे मन कर रौरे जानिला कि हमरे मन कर जितना भी स्कॉलरशिप पैसा है, हमरे मन कर ट्राइबल डिपार्टमेंट से ही, बीसीडब्ल्यू एंड ट्राइबल डिपार्टमेंट से मिलल। शिक्षाश्री भी हमरे मन कर हियाँ से मिलेला। सबुज साथी साइकिल जे है हमरे मन कर, से भी हमरे मन कर ई दफ्तर के द्वारा ही से ही मिलेला। हमरे मन कर जय जोहर पेंशन भी हमरे मन कर ई दफ्तर के द्वारा से ही मिलल। तो बहुत सारा स्कीम है जे हमरे मन कर बीसीडब्ल्यू एंड ट्राइबल डिपार्टमेंट से हमरे मन कर से ट्राइबल मन कर जे समाज के आगे लेके जाए के लेकिन से स्कीम बना है, से हमरे मन कर दफ्तर के द्वारा मिलल। और विशेषकर एखन जे मैं जे जब चाय बगान में पहले मंत्री होल कर बाद में ही विशेषकर मोके निर्देश देवल जा है हमरे कर माननीय मुख्यमंत्री, जे हमरे कर ममता बनर्जी जे आहे हमरे मन कर मुख्यमंत्री, वो विशेषकर इस बेर स्पेशली चाय बागान के ऊपर विशेष करके ध्यान देवे के लायक है। और मोके ये भी निर्देश है कि जहाँ एसटी और एससी है प्रत्येक इलाका में, वहाँ कर जे छोटे छोटे जे भी समस्या है, से समस्या के आस्ते आस्ते करके तो से समस्या के समाधान करे के लेकिन कोशिश करबे। और विशेष बात है कि हमारे कर चाय बागान में विशेषकर पानी का समस्या है, तो निश्चय मैं पीएचई मंत्री से भी मेरी बातचीत हो जाए और कुछ स्कीम भी मैं जमा दे दो। धीरे धीरे करके से काम के भी हम लोग आगे कर बढ़ा और बाकी बात तो बहुत सारा काम है, आस्ते आस्ते हम लोग हमरे कर जे डुवर्स क्षेत्र, डुवर्स और तराई में एगो चीज़ इन दिनों में बहुत ही ज़्यादा उठ के आवत है, जे कि युवा मन के लेके, युवा मन के शिक्षा के लेके बात आवत है और रोजगार के लेके बहुत ज़्यादा ये बात तो चल रहा है। जे कि पिछला मैनिफेस्टो में अगर चुनाव से पहले हम देखो तो 100 सादरी स्कूल खोले कर बात कहल जा रहे। एखन 3 महीना हो चुके, ओकर प्रोसेस शायद चालू भी है। कोई सादरी स्कूल 100 तो खोले कर बात करे और हमिन कर यहाँ बहुत सारा संघर्ष कर बाद में हिंदी कॉलेज भी देवल जाए और हिंदी स्कूल भी देवल जाए। लेकिन इन दिनों में का होता है, जे युवा मने जब पढ़ के निकलता है हिंदी स्कूल से और हिंदी कॉलेज से पढ़ के निकलता है, लेकिन जो भी रिक्रूटमेंट होते है, जो कुछ भी भर्ती प्रक्रिया है, जब जॉब कर लेकिन जाता है, नौकरी कर लेकिन, तो उमन के बांग्ला में एग्जाम मन देवे के पड़ते है। इकर लेकिन रौरे बटले का उपाय करती? हाँ, ये एक ठो जे समस्या है कि ठो बहुत बड़े समस्या। एकर आगे भी हमरे मन कर आदिवासी समाज कर बड़ से एक तो दाबी रहे, तो बहुत सारा दाबी रहे। जैसे दौरे में जानिला, हमरे मन कर आदिवासी मन कर सबसे बड़े पूजा कर जे करम पूजा, एक से भी दाबी रहे। तो हमरे कर मुख्यमंत्री जे आवल कर बाद में 2011 साल में तृणमूल कांग्रेस कर सरकार होल कर बाद में हमरे कर मुख्यमंत्री ममता बनर्जी होल कर बाद में ही छुट्टी भी दिलक। और हमरे मन कर और भी दारे हिंदी कॉलेज कर से हिंदी कॉलेज कर भी शुरुआत करलक। हमरे मन कर बानरहाट में हिंदी कॉलेज है, हाथीगाछी में भी हिंदी कॉलेज है। हाँ, एक ठो सामने एक समस्या सामने उभर के आवत है, जे हिंदी में क्वेश्चन पत्र जे कोई भी एग्जाम देवल से माने ताकि ट्राइबल आदमी मन जे हिंदी में पढ़ा सुना करे ना, से मन कर लेकिन एक ठो ई कठिन माने एग्जाम में होएला। तो ई स्वाभाविक कि ठो हमरे मन निश्चय एकमात्र आज हमरे मन कर हिंदी भाषी कर लेकिन पढ़ाई लिखाई कर बहुत सुजग सुविधा कर दे है, हमरे मन के कॉलेज भी कर दे। तो निश्चय आने वाला दिन हमरे के जे असुविधा है, से सुविधा के हमरे मन हमरे मुख्यमंत्री के जानब कि आने वाला दिन अगर इकर ऊपर भी नज़र देवल जाल से हमरे मन कर जे ट्राइबल जे आहे से मन कर समाज कर लेकिन बाल बच्चा कर पढ़ाई चढ़ाई से लेके नौकरी क्षेत्र में भी मन के कंपटीशन बैठे के लिए सुविधा होगी। इन दिनों में एखन जे होते कि बंगाल सरकार द्वारा कहल जा रहे कि नौकरी जे लाखों लाखों देवे कर बात वादा जे करल जा रहे, नौकरी तो आवत है। नौकरी के लेकिन जे वैकेंसी मन निकलत है, लेकिन उकर में कहल जाते है अगर बांग्ला सब्जेक्ट नहीं खे तो नौकरी नहीं मिली। लेकिन हमी के डुअर्स और तराई क्षेत्र में बांग्ला लेके आदिवासी युवा मने विशेष करके कोई बांग्ला लेके नहीं पढ़ाई, हिंदी लेके पढ़ाई और कॉलेज भी उमन हिंदी ही पढ़ाई, हिंदी देवल जाए, लेकिन नौकरी में ही बांग्ला काले हो जाते है। आज दार्जिलिंग क्षेत्र के जीटीए क्षेत्र में हुआ नेपाली उमन ले कहल जाता है, लेकिन हमी कर डुअर्स तराई कर लेकिन यहाँ डुअर्स क्षेत्र कर लेकिन विशेष करके ये हिंदी या नेपाली मान्यता न के सिर्फ बांग्ला ही लागी। न इकर लेके हमरे में निश्चय हमरे मने एक ठो सामने हमरे कर एक ठो बात उठ के है जे हमरे मन के हिंदी में जे कोई माने जे भी एग्जाम होवी, हमरे मन के चाय बागान का जितना भी एसटी ट्राइबल मना है जे हिंदी में पढ़ा सुना करे ना, अगर हिंदी में हो से उमन के कंपटीशन मने करे के लेकिन उमन के सुविधा हो, तो निश्चय से बात के हमरे मन मुख्यमंत्री जग राखब, राख के हमरे मन कोशिश करब ताकि से समस्या का समाधान करे के। लेकिन मैं स्पेशली मैं मुख्यमंत्री से बातचीत करब, हमरे मन कर द्वारा सरतराई में विशेषकर हिंदी भाषी मन करे यह सुविधा होत है, तो इस सुविधा में अगर चेंजिंग आना से आने वाला दिन ट्राइबल मन कर लेकिन अच्छा है। सो धन्यवाद रौरे के जे कि ऐसा सुजोग हमारे कर इस एरिया में, इस क्षेत्र में हुई तो बहुत ही अच्छा है। हमारे आशा करेल और भी रौरे हमें के डुअर्स तराई कर लेकिन और ही अच्छा काम ऐसा करते जाओ। धन्यवाद।